छत्तीसगढ़ के ये फिल्म उद्योग में कैसन टाइप के गंदगी परोसे जावत हे। अतका झन, 304 झन पुरुष में अकेला मैं महिला आय हूँ, तो कहीं ना कहीं बाकी के जमीर जागत हे, नहीं जागत हे, मोला नहीं मालूम, लेकिन मोर जमीर हे भाई। ऐसे शब्द ला बताहूँ ना तो आप सुनना पसंद नहीं करहू। आपके घर में कोनो या मोर घर में कोनो या समाज में कोनो ला बताहूँ तो मोर ऊपर जूता मारही। नकटा कुटा हरे, मतलब जतका बोलबे ना, कान म रुई बोजे बरोबर हवे। हाँ, हाँ। तो जब तक एकर ऊपर कार्रवाई नहीं होही, हाँ, हाँ, है ना, तब तक के मन चेते नहीं। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के जिम्मे में हे, तो का ओकर फर्ज नहीं बने का कि छत्तीसगढ़ के संस्कृति में कैसन टाइप के फुहरता परोसे जावत हे? आपके बहिनी अन, अगर हम शर्मिंदा होथन तो कहीं ना कहीं आप भी शर्मिंदा होत हो। छेड़े के जेन उदिम होत ना, पढ़इया लिखइया बेटी मन ला, ये आज गंदगी के कारण हे। और आज नहीं जागहू तो कल फिर बड़े दुर्दशा होने वाला है। गंदा गाना जेमन बनात, ओकर मन के कहना है कि ये मन ला लोग देखथे, इही ला ज्यादा देखथे, तेकरे बर बनाथन। मंगइया आही, ओला लड़की देखे बर मोर बेटी नाचथे, का गाना में नाचथे? टूरी के गोल गोल हे, टूरी तोर बड़े बड़े हे। गलत हरकत करत हे, गलत गलत गाना बनाथे, एकर मन के साथ कैसे कार्रवाई करना चाहिए? छत्तीसगढ़ में ये दिन जो फूहड़ गाना चलत हे, अलग-अलग गाना आवत हे, ते गाना के खूब विरोध, लोगन मन विरोध करत हे, लोगन मन ह थाना पहुँचे हे, ओकर मन के खिलाफ एफआईआर करे बर। वो लोगन मन से बातचीत करबोन। भैया, का मामला लेके पहुँचे हो तुमन यहाँ? हमन ह जो छत्तीसगढ़ में जो एल्बम यूट्यूबर मन अश्लील गाना मन के द्वारा जो अश्लीलता परोसत हे, तेकर विरोध में हमन ह थाना प्रभारी ला एक आवेदन दे हन कि अइसन गाना जो बनावत हे, लिखत हे, जे अभिनय करत हे, और जो हाँ स्टूडियो में जो ओकर पूरा काम होवत हे, ओकर मन ऊपर एफआईआर दर्ज करे जाए। काबर कि छत्तीसगढ़ के संस्कृति इतना सुंदर संस्कृति हे, मतलब आप एक परिवार में बैठे हो, इस टाइप के गाना ला आप सुन नहीं सको। अचानक हमन ह गाना चलावत हन सीजी छत्तीसगढ़ गीत ऐसे करके, तो जो गाना चलते चलते कुछ ऐसे टाइप के एल्बम आ जाथे, जेला हम सुन करके इतना शर्मसार हो जाथन, काबर कि घर परिवार में माँ बैठे हे, दाई बहिनी बैठे हे, बेटी बैठे हे, पत्नी बैठे हे, मतलब रिश्तेदारी में इतना शर्म लगथे। और अभी शादी बिहाव के सीजन चलत हे, डीजे मन में इतना गंदा गाना बजत हे, मैं बोल नहीं सकता हूँ, आप ला समझ सकते हो कि हाँ, हाँ, छत्तीसगढ़ के ये फिल्म उद्योग में कैसन टाइप के गंदगी परोसे जावत हे। एक समय में हम बाहिर प्रदेश के ऊपर कटाक्ष करन, मगर ऐसे हो गए आज के तारीख में कि हम अगर यहाँ छत्तीसगढ़ के ये गाना गीत मन में ध्यान नहीं देबो तो सबसे गंदा, देश में सबसे गंदा गाना वगैरह, मतलब अभिनय ये छत्तीसगढ़ में होवत हे। वो जेमन बनावत हे गंदा गाना, जेमन बनात, ओकर मन के कहना है कि ये मन ला लोग देखथे, इही ला ज्यादा देखथे, तेकरे बर बनाथन। ठीक है, लोग मतलब नंगा कर दी तो नंगा। वही तो दिखाथन का तो मन। नहीं, बहुत गंदा बात है। और ये जनता ह आज थाना में आए हे, जनता ह शिकायत दर्ज करत हे कि भाई शासन प्रशासन आप ध्यान दो, संस्कृति विभाग आप ध्यान दो। कहाँ है संस्कृति विभाग? और संस्कृति विभाग काकर जिम्मे में है? मुख्यमंत्री विष्णुदेव साय के जिम्मे में है। तो का ओकर फर्ज नहीं बने का कि छत्तीसगढ़ के संस्कृति में कैसन टाइप के फुहरता परोसे जावत हे? ये तो शासन के काम है कि ऐसन टाइप के गीत मन में अंकुश लगाया जाए करके अपन शासन प्रशासन ला हिदायत देना चाहिए। कतना जन के खिलाफ शिकायत करे हो यहाँ? कम से कम 25 से 30 जन के खिलाफ अभी शिकायत आए हे। ऐसे 25 से 30 जन के, तो मन गे रहे हो भैया शिकायत करे बर? संग में हन भैया, संग में हन। ऐसे का, कैसे कैसे गाना बनात हे मन, बनाने वाला मन? भैया, आप मन न्यूज़ चैनल वाले हो, हाँ, हाँ। बहुत सारा गीत ला आप मन देखे हो, हाँ, हाँ। और एखर ले पहले अउ देखत आत हो। हाँ, हाँ। आप एक एक ठन ऐसे शब्द ला बताहूँ ना तो आप सुनना पसंद नहीं करहू। आपके घर में कोनो या मोर घर में कोनो या समाज में कोनो ला बताहूँ तो मोर ऊपर जूता मारही। तो ये मन ला, लिखइया मन ला, बनइया मन ला, नचइया मन ला, कुदइया मन ला, अपन घर में पहली अपन बेटी ला, अपन महतारी ला, अपन दाई ला तो पहली अप्रूवल करा लो कि ये गाना गाए के लइक हे, नाचे के लइक हे नहीं। अरे कोनो लड़की है जेकर बर बिहाव नहीं हो, वो अभी डांस करत हो गाना में, कल के डेट में वो सास ससुराल जाही, मंगइया आही, ओला लड़की देखे बर मोर बेटी नाचथे, का गाना में नाचथे? टूरी के गोल गोल हे, टूरी तोर बड़े बड़े हे। अइसन गाना ल कहूँ बताही हो अपन आने वाला समधी ला, ओकर घर वाले मन देखही, का समाज में का असर पड़ही? का वो लइका अपन मुँह देखा पाही अपन जवइया ससुराल में? का वो गायक हा अपन घर में अपन बेटी महतारी के सामने अइसन गा सकथे कि टूरी के बड़े बड़े हे, टूरी के, अइसे बोल सकथे? वो मतलब शर्म नहीं है, यही नाम से तो इसने करा तो माना। देखो, आज अइसन करत हे, तेखर बर अभी छोटे कदम उठे हे। हाँ, हाँ। अउ अवइया बेरा में बड़े कदम उठही। अउ मैं तो गांव परिवार, घर परिवार, समाज, गांव ला, सब ला अपील करना चाहत हूँ, बेटी बहिनी महतारी मन ला, जेन आज जगह जगह बेटी मन ला छेड़े के जेन उदिम होत ना, पढ़इया लिखइया बेटी मन ला, ये आज गंदगी के कारण है। और आज नहीं जागहू त कल फिर बड़े दुर्दशा होने वाला है। और मैं चाहता हूँ कि बेटी, बहिनी, महतारी मन ला कि अइसन कलाकार तुम्हर गांव में जाए तो चार जूता मार के खेदो हरामखोर मन ला, चार जूता मार के खेदो और चप्पल जूता के हार पहिना के गांव ले भगाओ। और अइसन कार्यक्रम के सख्त पुरजोर विरोध करो। आप मन के साथ साथ वो लोगन मन, जो लोगन मन एला देखथे, ओला भी विरोध करे के जरूरत है। तभे तो, बिल्कुल, बिल्कुल। अगर मैं कहत हूँ, अगर तोर घर में तोर संस्कृति और संस्कार तोला मिले, तोर दाई ददा तोला बने संस्कृति संस्कार दे, अगर तेरे माटी के कहूँ कर्जा चुकाना चाहत होबे, तोर माटी महतारी के पवित्र संस्कार मिले होही, तब तेहा अपन ये अइसन गंदगी के विरोध जरूर करना चाहिए लोगन मन ला। और नहीं, अगर तो कुसंस्कार तोर घर में भरे, तोर परिवार में भरे, तोर समाज में भरे, तेहा ओकर सपोर्ट करबे तेहा। भाई, तोला कोई वल्गर नहीं लगत ना भाई। हाँ, हाँ, हाँ। अगर तोला वल्गर लगही, तोला गंदगी लगही, तब तो तेहा करबे ना। और मैं तो चाहता हूँ कि लोगन मन एकर विरोध करे, अगर तोला संस्कार मिले होही तो। और कुसंस्कारित मन ला कहीं दे बकबे तभो कोई फर्क नहीं पड़े। का कहू भैया आप मन? सिंपल सी बात है भाई, ये मन नकटा कुटहा हरे। नकटा कुटहा है यार। हाँ, नकटा कुटहा हरे, मतलब जतका बोलबे ना, कान म रुई बोजे बरोबर हवे। हाँ, हाँ, तो जब तक एकर ऊपर कार्रवाई नहीं होही, हाँ, हाँ, है ना, तब तक के मन चेते नहीं। हाँ। ओकरे सेती ये मन सब झन जुरिया के चेताए बर कम से कम आए हन। हाँ। और अभी ले सुधर जाए, हाँ, नहीं सुधरही तेखर ले बड़े हमन कार्रवाई करबो, सब झन जुर मिल के। अभी तो अभी 25 झन के ऊपर एफआईआर दर्ज होए हे, और आने वाला भविष्य में तो अभी वो सूची निकलही, जतका झने कोई एक चुन चुन के कोई नहीं छोड़ना है। ये तो पहली चेतावनी है। अगर कोनो डाले है, या तो क्षमा मांग ले, निकाल ले अपन गाना ला, और नहीं तो फिर दोबारा बर तैयार रहे। हमन सिविल लाइन थाना के बाहर में खड़े हन, सिविल लाइन थाना है, और कलाकार मन भी आए, कलाकार मन से ही बातचीत कर लेथन। उर्वशी जी, ओकर से बातचीत करथन। दीदी, अभी थाना आए रहे हो आप मन ह? जी। कत्ता जन के खिलाफ शिकायत करे हो? अभी तो 25 झन के भाई मन ह नाम लिख के दे हे, मैं नाम नामजद शिकायत है। हाँ, नामजद शिकायत है और बहुत झन के अभी बाचे है। अभी तो सिर्फ हमन एक आवेदन दे हन कि हम ऐसे कर सकथन और जे मन ह अश्लील गाना बनात हे, ते मन सचेत हो जाओ कि आप मन के खिलाफ भी हम मन ह ऐसे आवाज उठाबोन। दीदी, तुमन सियान हरव, कलाकार, कब से कलाकारी करत आत हो? जब अइसने छत्तीसगढ़ के संस्कृति में अइसने गाना तुमन देखथव, अइसने गाना सुनथव, त कइसे लागथे तुमन ला? हमन ला गलत लगत होही अउ बुरा लगत होही, तभे त आवाज उठाए बर आ हन। और आप देख सकत हो, अतका झन, 304 झन पुरुष में अकेला मैं महिला आ हूँ, तो कहीं ना कहीं बाकी के जमीर जागत हे, नहीं जागत हे, मोला नहीं मालूम, लेकिन मोर जमीर हे भाई। मैं गलत के खिलाफ हमेशा खड़े रथों और सच के साथ रथों। और मैं रहिथों दुरुग में, लेकिन अभी अतका रात में 9-10 बजे ला जात हे, फिर भी मैं यहाँ थाना में खड़े हूँ और सबके साथ खड़े हूँ। तो आप समझ सकथो, कहीं ना कहीं मोर छत्तीसगढ़ महतारी के लिए, छत्तीसगढ़ जो बोली भाखा है, ओकर लिए मोला कहीं ना कहीं बहुत पीड़ा होथे। कि मैं बस यही कहना चाहूँ कि जेन मन गाना बनात हो, आप मन भी छत्तीसगढ़ के हमर बेटा हो, धरती माँ के बेटा हो, आप मन भी इहिचे छत्तीसगढ़ में पलत हो, एकर गोदी में खेलत हो, हमर छत्तीसगढ़ के कला और संस्कृति ला आप का देना चाहत हो? अगर हम शर्मिंदा होत हन, तो हम आपके महतारी अन, आपके बहिनी अन। अगर हम शर्मिंदा होत हन, तो कहीं ना कहीं आप भी शर्मिंदा होत हो। तो आपसे जम्मो झन से निवेदन है कि आप ला गाना बनाना है, तो अश्लील गाना आपके चलही, ऐसे नहीं है। आप अच्छा भी गाना बनाओ, आपके गाना भी अच्छा चलही और आप ला छत्तीसगढ़ के कला प्रेमी दर्शक मन भी मया दिही, दुलार दिही। परोसना है, एकर मतलब आप अश्लील मत परसो। और आज हमन आवाज उठा हन और थाना प्रभारी से हमन ला आश्वासन मिलिस हे कि बहुत जल्दी आगे अधिकारी मन से, बड़े से बड़े अधिकारी से भी अच्छा से ज़्यादा कार्रवाई करे जाही। आप मन ह कलाकार हरव, तेकर के आप मन से सवाल बनथे कि ये जो मन अइसने गलत हरकत करत हे, गलत गलत गाना बनाथे, एकर मन के साथ कैसे कार्रवाई करना चाहिए, कैसे टाइप के आप मन कार्रवाई नहीं, बिल्कुल नहीं, एमन ला तो छत्तीसगढ़ से बहिष्कृत कर देना चाहिए। और एक बार तो देखो, मौका सबला मिलना चाहिए। एक बार तो हमन एमन ला समझाइश के मौका देत हन, काबर ये मन भी हमर लइका है, कहिथे ना, लइका अगर जांग में हाग दिस त काट के नहीं फेंके। हम एक बार चेतावनी थाना में एफआईआर करा के दे दे हन और हमर थाना प्रशासन है, एमन ला जो कार्रवाई करना होही करही। एकर बाद अगर ये मन ला लगथे कि हमला सुधरना चाहिए, तो बिल्कुल आप सुधरो, अच्छा गाना गाओ, हमर छत्तीसगढ़ संस्कृति के लिए गाओ। आप मन ला हम मौका देथन, आप मन ला आश्वस्त कराथन कि आप हमर छत्तीसगढ़ में हमर जो ददरिया है, सुआ है, कर्मा है और बहुत सारा जो गीत है, वो लोकगीत ला आप गाओ, आप ला नाम कमाना है तो। लेकिन अगर आप मन हा अगर थाना में एफआईआर होए, ओकर बावजूद भी अगर आप नहीं सुधरहू, तो आप मन के खिलाफ हम मन हा बिल्कुल कड़ा से कड़ा कार्रवाई करबोन, उग्र आंदोलन करबोन, अउ आप ला छत्तीसगढ़ के कला संस्कृति से बिल्कुल बहिष्कृत कर देबोन, अइसन कलाकार ला। त छत्तीसगढ़ में एक गाना आइस हे किशन सेन के, वो गाना आए के बाद में पूरा प्रदेश में बवाल हो गे। जो मन एमन ह अलग-अलग तरीका से, गलत-गलत प्रकार से जो गाना बनाथे, तेकर मन के खिलाफ में लोगन मन आवाज़ उठाना शुरू करिस हे। आज बड़े संख्या में लोगन मन सिविल लाइन थाना पहुँचिस हे अउ सिविल लाइन थाना पहुँच के 25 से 26 लोगन मन के नामजद शिकायत करे गे हे, जे मन ह ए प्रकार से गलत गाना बनावत हे, तेकर मन के खिलाफ में। अब आने वाला समय में देखने वाला बात होही कि कौन प्रकार से पुलिस वाला मन ह, प्रशासन ह ओकर मन के ऊपर कार्रवाई करथे, जेकर से आने वाले समय में ये जो लोगन मन ह गलत टाइप के गाना बनाथे, अलग-अलग प्रकार से गाना बनाथे, जेकर से समाज में गलत संदेश जाथे, ते मन ह सबक सीखही।